राम राम संगवारी हो, तो आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। और आज हमन आए हैं सिंचाई कॉलोनी। सिंचाई कॉलोनी, आप मन से निवेदन है संगवारी हो कि आप मन वीडियो देख के चल देथो त प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और नीचे मोला कमेंट में बताहू मोला का खराबी लगिस वीडियो में, और पसंद नहीं आही त डिसलाइक कर दू। और बस अब आगे चलथन, वीडियो देखाथों आप मन ला। बतात हों संगवारी हो, ए हा सन 1948 में बने हे, अंग्रेजी शासन द्वारा एला बनाए गए हे। ए हा 120 फीट नीचे ले पानी ऊपर डालथे। जैसे कि आप मन ये पाइप ला देखत हो, अभी मैं आप मन ला पूरा सीन देखाहूँ। पहले ये पाइप मन ला देख लो, ये हा अंग्रेजी शासन में अंग्रेज द्वारा बनाए गए हे। तो ये हा अभनपुर में बने हे। आप मन ला एड्रेस बता देथों, आप मन आ सकथो यहाँ। ये पड़ही आप मन ला रायपुर से अभनपुर जाए वाला रोड में सिंचाई कॉलोनी करके एक ठो रास्ता पड़ही छोटे उल्ला के पास, वहाँ से आप मन आ सकथो। ये बहुत ही अच्छा जगह है, शाम को यहाँ बहुत ही अच्छा नज़ारा बनथे, सूर्योदय सूर्यास्त के टाइम बहुत ही अच्छा खूबसूरत नज़ारा बनथे। आप मन देखे बर आ सकथो, प्लस ये देखे बर आ सकथो। मैं आप मन ला पूरा सीन देखात हूँ अभी। चलो तो आगे चलथन। राम राम संगवारी हो, तो मोर कैमरामैन थोड़ा काम से ओती चल दिस हे, तो मैं आप मन ला पूरा सीन देखात हूँ। ये देखो डैम है, पूरा अंग्रेजी शासन में बने हे। एमन प्लेट भी लगे रहिस संगवारी हो, ओला देखाए रहितेंव, लेकिन वो प्लेट ह अभी छप गए हे, शायद सीमेंट में वो करिस त असन देखाए रहितेंव आप मन ला। चलो आप मन ला नीचे लेके देखात हूँ सीन। हमन अभी नीचे जाथन संगवारी हो, आप मन ला देखाहूँ। और यह अंग्रेजी शासन द्वारा मतलब पहला बनाए गए हे, अंग्रेज मन बनाए हे एला, तो आप मन ला देखात हूँ अभी। ये देख सकते हो नीचे पूरा 120 फीट से ऊपर खींचथे पानी। ये ओखर कंट्रोल रूम है, नीचे ओखर कंट्रोल रूम है। ये हा पूरा ऊपर पानी खींचथे संगवारी हो। आप मन आके यहाँ देख सकते हो, बहुत ही खूबसूरत नज़ारा आथे शाम को, तो आप मन एक बार जरूर आओ। ये देख सकते हो संगवारी हो, 120 फीट नीचे से यह पानी ऊपर खींचथे, बिजली द्वारा चलथे। और यहाँ के सीन बहुत ही अच्छा है। एमा लगभग 14 पाइप हे संगवारी हो। और ये जो भी जानकारी मैं आप मन ला दे हूँ, वो मोला एक झन सियान बाबा से मिले हे, बहुत पुराना सियान हे, तो वही बताइस मोला पूरा, तो वही मैं आप मन ला बताया हूँ। और मोला अभी सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है संगवारी हो, तो प्लीज़ वीडियो लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो जितना हो सके शेयर कर दो और नीचे में कमेंट कर दो। और मोर बहिनी मन के सपोर्ट मोला ज़्यादा मिलत हे, मैं बहिनी मन से ज़्यादा रिक्वेस्ट करत हूँ, जेन भी बहिनी ये वीडियो ल देखी, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो। और जेन भी मोर दोस्त मन ला यहाँ आना होही, या तो मोला कांटेक्ट कर लूँ, या फिर आप मन ह रायपुर से अभनपुर वाला रोड में जो छोटे उल्ला पड़थे, वहाँ पास उतर के सिंचाई कॉलोनी के लिए आ सकते हो। ये ह बने हे सिंचाई कॉलोनी में, जो अभनपुर से लगे हुए है। तो आप मन एक बार आके यहाँ देख सकते हो, बहुत ही अच्छा सीन है। एक ठो बरगद के पेड़ है संगवारी हो, जो बहुत ही अच्छा खूबसूरत दिखथे। वहाँ मन आके पार्टी भी कर सकथो। एती इरिगेशन बने हे संगवारी हो पुराना, तो आप मन देखे बर आ सकथो। बहुत ही अच्छा सीन है, मतलब वीडियो फोटो वोटो ले बर तो बहुत ही अच्छा सीन है। आप मन ला देखा देथों दूर से, ओती जा नहीं सकों अभी मैं ह, तो दिखात हूँ आप मन ला। सामने में जो दिखत हे, वह नेशनल हाईवे रोड है संगवारी हो, रायपुर टू अभनपुर वाला। तो यहाँ पास आप मन उतर के आ सकथो। ये देख सकथो, मेन रोड है यहाँ। और ये यहाँ डेवलपमेंट होवत हे, फोर लाइन आ गए, तो यही बनत हे अभी। तो आप मन ह यही रोड से आ सकथो।